भुइयाँ मुसहर के समाज पीछे है, जे मांग न करत, जे स्ट्रगल न करत, तो ओकरा रिजल्ट कहाँ से मिलत? तू बड़ी ऑर्गेनाइज कर देवा, 5 जिला कहला, 10 जिला कहला, 20 जिला में कहला, अब तोरा कह देतो कि तोरा अल्लाह 5 सीट देबो हम, तब का करब तू? जैसे अवरी कैला, हाथ गोड़ मरोड़ के बैठ गला। जब अभिनंदन समारोह है तो हम कार्यकर्ता के मनोबल बढ़ावे ला कही कि का समझा है कि बोधिया में टिकट हमारा मिल जाता तो हार जीती है, सिरघाटी में मिलत हल तो हार जीती हल, गुरुआ में मिलत हल तो हार जीती हल, मखदुमपुर में मिलत हल तो हार जीती हल, इवन वजीरगंज में भी हम जीत जीती हल। हमारे कार्यकर्ता में कोई दोष नहीं है, दोष नेतृत्व में है कि ओकर मांग करे के क्षमता नहीं है, लड़ाई करे के क्षमता नहीं है। इसलिए जे अभी है सत्ता में, राजनीति के सत्ता में, वो जरा मनोबल बढ़ावा, और मनोबल तो हम तो इतना तक कहे हो, ये बात सही कहे कि आज के जमाना में राजनीति में पैसा की जरूरत है, लेकिन हम कह सके ही कि पैसा की जरूरत नहीं है। हमार कार्यकर्ता इतना मजबूत है और कुछ हमरा साथ देवे वाला भी है। अगर हम भी कह सकती है कि हम न देव 50 सीट तो हम चुनाव तोरा साथ दान रहो, झांक मार करके हमरा 20-25 सीट लोग देतन है, लेकिन नेतृत्व के तरफ से मुंह निकलल कभी एको बात ऐसा नहीं निकलल, निकले के कही। बच्चा जब तक रोवे तब माए में दूध पिलावे है, ये जमाना है। तू इतने में संतोष कर गला तो ये तो 6 सीट मिलो, हमरा तो लगा लो कि 4-5 सीट पर कहीं ना सील करते तो हो गया। और तू मान जी कहा है तो सिर्फ एक अध्यक्ष के बात नहीं है, अध्यक्ष के कोठरी में भी जो लोग है, प्रधान महासचिव है, उपाध्यक्ष है, सचिव है, बहुत से लोग आकाश पाताल भी लोग है, तू सभी लग रहा है। इस सब के चक्कर में पड़ करके तोर मन के एकदम संकुचित कर दे, तू तोरा समझ ला तू ना कि तू का है, तोरा में बड़ी शक्ति है और शक्ति एक बल पर है, हमारे समाज के बल पर है। आज अगर हम बोल दे कहीं तो कम से कम दर्जनों विधायक कहलन है कि तू न खाली कहली कि भाई हम जीतन मांझी के साथी ही तो हमरा तो वोट मिल गए, इतना शक्ति तो हमें बन गलो है। और तो समाज पहिलका ना हो, अब सब राजनीति पर जागरूक हो गलो है। जरूरत थोड़ा यही हो, ये समझवा के सब लोग काट को है, वोटर लिस्ट में अगर नाम ना हो, आज SIR चले को, SIR अच्छा चीज है, लेकिन तो ये हियरार्की हो, पार्टी प्रबंधन हो, वोट जुड़ावे कहीं कोई काम न कर को है। और न तोरो मुंह से निकल लो ये बात, तोरो ही कहे के चाहती हो ये शायद हो गेल तो दूसर के है 4-4 को वोट और हमारे 5 वोट से 1 वोट दिखाई है, जोड़ावे के चाहिए। और जब हमार सब बात जुट जाए तो हम कहे ही कि ये लोग आज तगवा लेकर के चले थे कि हम मुख्यमंत्री बनाओ फलना बनाओ, ओकरा से ज्यादा ताकत हमारा मुसहर भुइयाँ समाज में है, हम नहीं कर सकते। एक बार यही करी पड़तो, एक वोट विकास में हतु, टोला सेवक हतु, जितना हमारा अमला हतु सबके लगा दा कि वोटर लिस्ट में नाम को जुड़वावा। और दूसर आंदोलन करा, हम भी आंदोलन में साथ देवो कि आज सरकारी महकामा में पोस्टल बैलेट चले है और पोस्टल बैलेट से वोट पड़े है, लेकिन हमारे मजदूर गरीबी पर जो बाहर चल रहा ईंटा भट्ठा पर चाहे काम करे पलायन के लिए, हो तोरा ताकत, ये हमरा है ताकत 10, 20, 50 लाख को ला करके हम खनी के वोट दिलेबी, जैसे दूसरे समाज के लोग दिला हुआ है। तो हमरा ओकरा ला लड़ाई करे के चाहिए कि सरकार ये इंतजाम करे, रजिस्ट्रेशन करे कि हमर भुइया मुसहर यानी मजदूर लोग बाहर कितना कमाई गेल है, ओकर रखे रिकॉर्ड और रिकॉर्ड रखे, या तो पोस्टल बैलेट ओकरा दे दे और ना तो ओकरा मंगा के वोट दिलावे के सरकार इंतजाम करे। एकरा ला तोरा आंदोलन करे सकते। और ई जो आंदोलन करवा तो हम कह सकियो कि जो मुख्यमंत्री के लिए दावा कर रहा कि हम 18 तारीख के मुख्यमंत्री बन जेबै, तू मुख्यमंत्री बन जेबै अगर ये बात थोड़ी तो ये हम कह चाहिए। ई बात में क्या खेले, ओकरा साथ तो कोई न देते, लोग देख हती गलत फहमी से, लेकिन तोरा साथ उस समाज के अगल बगल के लोग भी तोरा साथ हो ये करथुन। खाली दिल थोड़ा सा चौड़ा और मोटा और मजबूत करे के जरूरत हो। लड़ा बोला, हमर बात न जाए थे प्रशासन में, न जाए थे लोग के बीच में। बतावा ना, कहल गेल हल कि तोरा दू लोग सभा सीट देबो, आज राज 1 लाख और राज सभा सीट देबो। अब आज ही आज टीवी में देखे थली, बटा गेलो राज्यसभा के सीट, तोरा कुछो न मिले वाला हो। मिले या न मिले, तोरा मुंह से कोई बात निकले की चाहिए। तो प्रवक्ता का करे थे फोन, तू का करे था केकरो न मांग करे कि हमरा तू वोट ना देबा तो हम तोरा साथ ना रहबो, तू हमरा टिकट ना देबा राज्यसभा के तो हम तोरा साथ ना रहबो। बंट गलो, 5-7 गो सीट हो, 2 गो बीजेपी और 2 गो जदयू आ एगो लोजपा, 5 गो चल गेलो। तोरा कुछो न मिले वाला हो। हमरा तो मन हो कि तोरा डिक्लेयर कर देवे के चाहिए, ठीक है तोरा पास ताकत नहीं है उतना, लेकिन चुट्टी पर हाथी के पैर पड़े है तो चुटिया जरूर छटपटा है हथिया के काटे ला, भले हथिया के कुछ ना होवे लेकिन वो छटपटा है। और उसी हमरा छटपटाए के चाहिए और कहे के चाहिए कि हमरा साथ अन्याय कैला है। आज वोटिंग परसेंटेज में भाजपा के बाद तू ही है और स्कोरिंग रेट में सबसे ज्यादा तू ही है, तो फिर कौन ऐसा बात है कि राज्यसभा के सीट तोरा ना देतन वो? अब ये अगर सोचवा कि हम केंद्र में मंत्री ही, हम राज्य में मंत्री, मंत्री पद छोड़े पड़े तो पार्टी नहीं चलतो। छोड़ the मोह कि हम केंद्र में मंत्री ही, छोड़ the मोह कि हम बिहार में मंत्री ही। अगर हमारे संगठन तैयार हो जाए तो ऐसा ऐसा कई एक मंत्री बन जेतन आगे जाकर के। थोड़ा डिक्लेयर कर देवे के चाहिए, बुलावा अपन प्रवक्ता से कि सुन रही है कि राज्यसभा के टिकट अप्रैल में होने वाला है, हमरो हिंदुस्तानी अवाम मोर्चा सेकुलर के एगो मिले के चाहिए लोकसभा सीट में ही कहल गेल है, न करबा तो हम तोरा साथ न रहे के विचार करबो। करा ना, का होबत? हम मंत्री पद न हली तो हमें न जीत दिए हली। तो कहे के मतलब ये है, अब ई कुछ हम कहियो कि इनका पर भरोसा करा। आ इनका बेचारा नारायण जी के का कहलो, नारायण जी के गलती होले। आज 9 गो जिता रहल जी, जीतन मांझी तो अकेले हले तो गांधी मैदान में जुटा ले हले सामान्य आदमी के। ई गलती नारायण जी के हले। कहतन हल नारायण जी 5 गो बस दे की हल, कल 2 लाख रुपया खर्चा होता हली भर जी के हल। तो करे के कैसे, और लोग यही करा है और हमरे हम दिया के ले जाए, दूसरे के थोड़े ले जाए। तो यही बहाने अपन जात के खिलेकी हल भी जरा कहला भी देती हल, 5,000 लगते हैं, 5 लाख ये गलत तो चल रहा है। अब ये तो हो गलो कि भुइया का पुजाई कुछ न बुझाए, सीधे हो गए, ठीक है तो कहला, लेकिन एकरा ला इनका दोष ना हो, नारायण जी के दोष ना हो। नारायण जी कहलो, नारायण जी तोरा का कमी हो? तो प्रवक्ता तो बोल लो, तो प्रधान सचिव को बोल लो, का खातिर नारायण मांझी को तू पैसा दे हो? अगर कह दे तू कि नारायण मांझी 10 गो बस कर रहा है, तोरा अमीर रोमित बाबू कम से कम यहाँ जिंदा है तो अकेले 5 गो बस दे देते तो 500 आदमी कैसे आ गई तोरा? तो मैनेजरियल के दोष हो, तोर दोष हो, नारायण मांझी के दोष ना है। तो कहे का मतलब है कि राजनीति करा तो दिल से मैं कड़ा होकर जरा करा और रिस्क ला। तू नहीं हला न जी। 2017 में पत्रकार भाई सुन ला, ताल कटोरा स्टेडियम में हम जब कहली कि हम मीटिंग करवाई तो उधर कुछ ना हलानी, कोची बोले यूनिसेफ के कोची तो हलन लम पापा तो हमको ऐसा ना कर दे ताल कटोरा में तू औसन काम कहाँ कैसे करवाऊ तू? हम कहली कि देख जीतन मांझी जो सोचा है से करे है। एक मजदूर के बेटा सोचल कि राजनीति में आवा है तो हम राजनीति में अली ना, ऐसी ये करब तोरा जो काम करे ला सो करा। अब इतना बढ़िया 2017 में ताल कटोरा मीटिंग कैली कि वहां के पत्रकार मुँह खादे कहे लगल मांझी जी ये भाजपा और कांग्रेस के सिवाय दूसरा के इतना हिम्मत न कि ऐसा कार्यक्रम होगा से कैली है। मन के थोड़ा कमजोर मत करा संतोष जी, ये कहो अरे जीतन मांझी का पीछे तो रामजीत मांझी हल्ती हरवाहा और संतोष मांझी के पीछे होकर बाप जीतन मांझी हती भारत सरकार का मंत्री। तू कहा मन में छोट करा है? कहे का मतलब ये कि आगे लड़ाई यही हो, आगे लड़ाई तो हर जगह संगठित करके रह तरफ 5 सीट दो तब का करवा तू? तैयारी थोड़ा करे के चाहिए कि हम कम से कम 100 सीट लड़ब और 100 सीट लड़ब तो दोनों बात होगा। हरिदास सेमिनरी स्कूल के ऑडिटोरियम में है ये। अध्यक्षता विजय कुमार जी करे था, ओम प्रकाश जी पंडित रूप में करे था, संचालन करे था नारायण मांझी जी और मंचासीन संतोष कुमार सोन जी माननीय मंत्री है, राष्ट्रीय अध्यक्ष है, श्रीमती ज्योति देवी जी है, दीपा जी है, रोमित कुमार जी है, रमेश जी है, मार्कंडे जी है, मुकेश मांझी जी है, शंकर मांझी जी है, जिनका अभी अभी हम अपना सांसद प्रतिनिधि बनेली है, कमलेश बाबू है, दिलीप यादव जी है, रूबी देवी जी है, राम सनेही जी है, जिनका अभी सदर मंडल के हम अपना बनेली प्रतिनिधि कमांडर जी है। और बड़ी सा के नाम लिख रहे हैं, सबके नाम कितना कहा जाए, संतोष जी बोल रहे हैं सबके नाम, उस सबके नाम भी समझ ला कि हम भी बोल ली है। और यहाँ पर जिला इकाई के सब पदाधिकारी का नावेल है, प्रदेश के भी आयल होतन और सब प्रखंड के जितना पदाधिकारी है, पंचायत के है और सबसे ज्यादा प्रेस मीडिया के सब साथी है, चाहे इलेक्ट्रॉनिक मीडिया का हो, चाहे छायाकार होतन, चाहे प्रिंट मीडिया का हो, सबके हम साधुवाद दे, सबके हम शुभकामना दे। और सम्मान जीतल प्रतिनिधि के लिए बुलावल गए है तो सही है, जीतलन है वो तो उनका तो अभिवादन करही के चाहिए, उनका शुभकामना देवे के चाहिए। लेकिन ये बात से हम भी सहमत ही कि कार्यकर्ता के एक में बड़ा सहयोग रहा है। कार्यकर्ता एकनिष्ठ होकर के यदि न काम करतन हल तो शायद ही मुकाम पर हम न पहुंचती है। तो कार्यकर्ता के भी बहुत बहुत साधुवाद है, बधाई है कार्यकर्ता के। ये अवसर पर कोई विशेष बात नहीं कहे के है, लेकिन मन में थोड़ा पीड़ा है, पीड़ा नेतृत्व से है। जिनके हाथ में नेतृत्व देगी और नेतृत्व करे था, उनका थोड़ा जुझारूपन दिखलावे के चाहिए। हम देख लिए जिनका पास कोई पूंजी न है, थोड़ा दिखावा है, नाटक ज्यादा कर रहा था तो ज्यादा सफल हो गलन है। हाँ, पैसा उनका ज्यादा हो सके है, हमारा पास पैसा नहीं है, लेकिन इतना जनमानस हमारा पास है कि हमारे नेतृत्व के जरूरी पता हो, लेकिन कम से कम हमारा तो 30-35 विधायक ये जीत के अलन है। नाम गिने वो तो देर हो जीतो, लेकिन 2-4 को गिना दे हो। औरंगाबाद के गोपाल बाबू जब तक हम न गेली हल कहलन कि सब लोग कहलन कि जब तक जीतन मांझी और संतोष मांझी नहीं तक तुम तब तक हम वोट न दो। हम गेली तो बड़ा सहज मन से कहलूं कि अब हम चुनाव जीत गए। रफीगंज के भी बात वही है, लास्ट चुनाव होल 10-12 हजार आदमी हलन, वहां के भी लोग कहलन कि अब हम चुनाव जीत गए। वजीरगंज के हाल वही हल। यही प्रकार से कई एक नाम, ज्यादा नाम कहे में थोड़ा सा गलत भी हो जाए, मीडिया के साथी लोग है, बड़ा हमारा से प्रेम कर रहा, दूसर दूसर के बातों भी कर रहा, तो यही वजह से सबके नाम हम न ले कर यही कहब। और हम कहब अपन समाज के, हमर मुसहर भुइया जाति के समाज के लोग इतना बढ़िया से गोलबंद होलन है और ये मंच पर आकर के जब बोला है तो हमारे दिल गदगद हो रहे और उनको दिल भी गदगद होवे के चाहिए कि आज तक कोई भी हमारे समाज के ये पोडियम न दिलन हल, ये स्टेज न दिलन हल। आज जब हिंदुस्तानी अवाम मोर्चा सेकुलर बनल है तो आज साधारण कार्यकर्ता भी इतना निमन निमन बात बोल दे है कि दूसर के तो जरूर जलन हुआ होती कि ला भुइया मुसहर में भी इतना बढ़िया बढ़िया बात बोला है, लेकिन हमरा गौरव हो, हम गौरवान्वित हुए कि मौके न दिला है तो ओकर तो हिसाबे न है। अब आज नेतृत्व के हम ये कहल चाहे, हमारे कार्यकर्ता में कोई कमी नहीं है। वोट आवा तो हमारा मानता प्राप्त हो जात, अगर जीत गई 10-15 सीट तो भी मानता प्राप्त हो जात, हमरा मिल जात। इस उद्देश्य लेकर के तोरा आगे के चले के चाहिए, उद्देश्य सदा हाई रखे के चाहिए। अब जब तक आकाश पाताल के साथ लेके चलबा तो ये काम ना हो। तो ये हम कहो कि मन के बड़ा ऊंचा करा और हम साथ ही हो जी। अरे हमारा 3 लाख रुपया मिले है, लमनी में धान में भुइया बोला है। आज बतावा ना, नारायण मांझी की तो गलती है, कोई करते जी। अब पत्रकार के कहवे तो दूसरा बात तो हम कह देवे। हर एमपी एमएलए कमीशन ले आएगी। हम 5 साल वाला कहली कि 5 लाख 5 करोड़ मिला हो ना भाई, अगर 10 पैसा मिले है तो 40 पैसा ने 40 लाख हो जीतो। सब पार्टी के हम दे दिली कि ले तो हमें गाड़ी खरीद तो मेरे घर फलना कर, ई न करे खातिर कर दोष है। और यहू साल अगर चाहवा तो हमारा पैसा के जरूरत नहीं है, हम वही 2 साल देवो तो 40-40 80 लाख हो जीतो। 80 लाख कोई पार्टी को होती तो मामूली बात है जी। तहसीला तो कम से कम तहसील बाबा न 5-10% पर जाए तो 5% पर दावा तो 5% पर लेकर के करा। ए भैया तुहानी सब एक दूसर बात मत बोली, पत्रकार लोग हमारे बतिया के दूसर बोले बात कर रहे थी। तो कहे के मतलब हमारा पास ताकत है, हम कर सके, खाली मन बनावे के चाहिए। इसलिए ये बात सही कहला कि हमनी के सिर्फ गए और मदद न करे के। हमनी पूर्णिया में मामूली आदमी थी, हमनी के मुंगेर भागलपुर में मामूली आदमी थी, हमनी के यहाँ तक बेतिया उतिया में भी आदमी थी। सब जगह हमनी रंग अच्छा से कर सके, लेकिन एकदम निष्ठा करके रहा कि अगला पार्टी में हमरा 100 सीट मिले के चाहिए, हम लेवे 100 सीट, और न तो इनकलाब जिंदाबाद अलग झंडा लेकर के हम छोड़े। ये तैयारी करा तो समाज तोरा साथ हो गलो है, और तोरा साथ देवे ला भी 1-2 समाज हो। हम तो पहले ही कह दिलिए कि भुइया मियाँ एक बार और भुइया भूमियार एक बार, हम नारा दे दिली है, लेके चलवे सबके। और यहू में तो हनी कह देवा कुछ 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 बोल देते। कहे का मतलब ये हमरा कहे है कि भाई हम 2-4 गो के साथ लेके चल सके ही नहीं, चाहे अति पिछड़ा हाथ चाहे पिछड़ा हाथ, अकेले ना रहबे। हमरा 5% पूंजी है तो हमरा सुधिया जरूर मिल जात, और मिल जात तो हम केकरो से पीछे न रहबे। तो ई वजह से इतना बड़ा जीत होले है नीतीश कुमार के और नरेंद्र मोदी जी के, हम ही प्रशंसा करे, बहुत उनका हम धन्यवाद दिए। लेकिन जरूर हम कहिए कि समुद्र मंथन में एक चिड़ैया कैसे जा हलै, चोटवा मार के चला हले, तो भगवान राम से कह दी तक चिड़ैया ऐसे करा, तो कह दी चिड़ैया के समझ नहीं रहे, उसका मनसा तो है कि हम कम से कम समुद्र के सोख लेंगे। तो वैसी हमनी के मनसा रहे के चाहिए कि हम ऐसा करब, क्योंकि हमारा साथ तो धोखा दिला है न कैले है, साफ हम कहिए हमारा साथ बेमानी कैले है, दोनों बार बेमानी कैले है, हमरा कम समझ रहे है तुम, और हमरा तो कम समझ के गलती कैले है, और वो गलती दोहरेबा तो हम भी अपना रास्ता अलग लेबो। हम तो भाई यही कहबो, पार्टी के नेता तू है, पार्टी के सर्वस्व तू है, जे विचार हो तो करिया, लेकिन हमरा अगर संरक्षक में रक्षक माना है तो हम तो कहनी कि यही राय देबो कि तोरा ऐसे ही करे के चाहिए, तब आगे बढ़ो, नहीं तो न बढ़ो। बस यही कह करके हाँ हो गलो थोड़ा, यही कह करके हम बाबा दशरथ मांझी के चरण में, बाबा भीमराव अंबेडकर के चरण में, और बाबा ज्योतिराव फूले जिनकर कल्हे पुण्यतिथि है, सबके चरण में अपना माथा नवाते भर में सबसे प्रार्थना कर रही, एक तीनों युग पुरुष हमर समाज के तू बल दा कि जब बनेली है हिंदुस्तानी अवाम मोर्चा सेकुलर, तो सचमुच में हिंदू और हिंदुस्तानी अवाम मोर्चा सेकुलर लोग के दिखला दे कि हम ही हमरा सामने कहनी कोई ना। बहुत बहुत धन्यवाद।